इत्तफाक में बरकत। प्यारे बच्चों, किसी शहर में 2 सगे भाई रहते थे। इनमें से एक दौलतमंद था और दूसरा बहुत गरीब था। दौलतमंद भाई अपने गरीब भाई को इसके गुजारे के लिए कुछ न कुछ दिया करता था, इसलिए मुफलिस भाई दिन रात इसकी खिदमत में मसरूफ था। एक दिन गरीब भाई ने अपनी बीवी से कहा कि मैं रोजगार के सिलसिला में अनकरीब किसी दूसरे मुल्क को रवाना हो जाऊंगा, कि तुम यही मेरे भाई की खिदमत करती रहना। देखना, इसको कभी भी नाराज ना करना। वो जो कुछ कहे इसकी ताबेदारी करना। ऐसा ना हो कि वो नाराज हो जाए और बच्चों को कुछ ना खिलाए। ये बेचारा जब तलाशे रोजगार के सिलसिले में घर से निकला तो राह में एक फकीर से इसकी मुलाकात हो गई। वो इससे कहने लगा, ए फकीर, मैं जिस कदर मेहनत मशक्कत करके कमाता हूँ इसमें बरकत नहीं होती। मेरे बच्चे जलीलो ख्वार हो रहे हैं। तो फकीर ने इससे कहा कि तुम आगे चलो, वहाँ तुम्हें एक जंगल मिलेगा जिसमें घने दरख्त होंगे। तुम्हारी किस्मत इस जंगल में सोई हुई है, इस पर मट्टी पड़ी हुई है। तो मुफलिस भाई ने पूछा कि जब वो जगह नजर आए तो मैं क्या करूं? इसने कहा कि मट्टी हटाकर एक तरफ कर दे और अपनी किस्मत को जगा दे। चलते चलते ये शख्स इस जंगल में पहुंचा और ढूंढते ढूंढते इस जगह तक भी पहुंच गया जहां इसकी किस्मत सोई हुई थी। इसने देखा कि इस पर मट्टी पड़ी हुई है। इसने मट्टी एक तरफ हटाई तो देखा इंसानी शक्ल में कोई चीज सोई हुई है। इसने इसे जगाने की कोशिश की और इसके करीब होकर आवाज दी कि उठ जाओ, लेकिन इसके कानों पर तो जूं तक न रेंगी। जब इसे जगाने की कोई तदबीर कारगर न हुई तो इसने सोचा किस्मत तो जागती नहीं, तो बेहतर है कि इसे जलाकर राख कर दिया जाए। ये सोचा और जंगल से लकड़ियां इकट्ठी की और इंसानी शक्ल की इस चीज पर रखकर आग लगा दी ताकि इसकी सोई हुई किस्मत जलकर राख बन जाए। लेकिन जब इसे आग की तपश पहुंची तो वो उठ खड़ी हुई और इस गरीब शख्स से मुखातब होकर कहने लगी, ऐ जालिम, तूने मुझे जला दिया। तो मुफलिस ने कहा, मुझसे ज्यादा तो तू जालिम है। तूने मुझे 2 वक्त की रोटी का मुताज बना दिया। भूख की वजह से मुझ में कमजोरी और नकाहत बढ़ गई है। मैं चलने फिरने के काबिल भी नहीं रहा। मेरे बच्चे भूख की वजह से बिलक रहे हैं। वो जलीलो ख्वार हैं और दर बदर की ठोकरें खा रहे हैं। जब किस्मत ने इसकी दर्द भरी दास्तान सुनी तो इसे थपकी देकर कहा कि तुम अपने बच्चों को लेकर फौरन किसी दूसरे शहर में चले जाओ। जब ये मुफलिस अपने घर पहुंचा तो इसे मालूम हुआ कि भाभी ने इसके बच्चों को मारा पीटा और इनको घर से निकाल दिया है। बच्चों ने इसे बताया कि अब्बा जान, आपकी भाभी ने हमें घर से निकाल दिया है, हमारा खाना भी इसने बंद कर दिया है। इसने अपने भाई से कहा, जैसे भी हो मुझे एक गधा दे दो ताकि मैं अपना सामान इस पर लाद कर किसी दूसरे मुल्क में रोजगार के लिए चला जाऊं। भाई ने इसे एक गधा दे दिया और कहा, जहां जाना चाहते हो चले जाओ। चलते चलते ये लोग एक घने जंगल में पहुंच गए। वहाँ एक दरख्त के साए तले उन्होंने अपना सामान उतारा। बच्चे बाप के करीब बैठ गए। वहीं दरख्त पर एक परिंदा बैठा चहचहा रहा था। इसने बच्चों से कहा कि तुम फौरन लकड़ियां इकट्ठी करके लाओ और पानी भी भरो। मैं तुम्हारे लिए इस परिंदे को शिकार कर लूंगा। बच्चे उठ खड़े हुए। एक लकड़ियां जमा करने के लिए रवाना हुआ तो दूसरा पानी भरने के लिए चला गया। बीवी देच धोने लगी। अब इसने तीर कमान उठाया और निशाना बांधने ही वाला था कि परिंदे ने कहा, मुझे क्यों मार रहे हो? मुझसे तुम्हारा पेट नहीं भरेगा। मैं तुम्हें एक पोशीदा खजाने की खबर देता हूँ। फिर परिंदे ने कहा कि वो खजाना इस दरख्त के नीचे दफन है। ये 7 बादशाहों का मुश्तरका खजाना है। इसको अपने लिए ले जाओ और ऐशो इशरत से जिंदगी गुजारो। इसने इसी लम्हा वहाँ से जमीन खोदनी शुरू कर दी तो क्या देखा, वहाँ बड़ी बड़ी देगे सोने से भरी पड़ी हैं। इसने वहाँ से तमाम दौलत इकट्ठी की और इससे अपने लिए जमीनें खरीदी और रहने के लिए एक बड़ा खूबसूरत सा घर तमीर करवाया। खुदा की कुदरत देखिए, थोड़े ही दिनों में दौलतमंद भाई गरीब हो गया
اور اپنے بھائی کی تلاش میں نکلا۔ تلاش کرتے کرتے جب اس کی اپنے بھائی سے ملاقات ہوئی اور اس نے اس سے حال حوال پوچھا تو بھائی نے جواب دیا کہ یہ سب مال و دولت جو تم دیکھ رہے ہو یہ سب میری ہے۔ تو اس نے پوچھا کہ یہ سب کچھ تم کو کیسے ملا؟ بھائی نے بتایا فلاں درخت کے نیچے ہم نے قیام کیا تھا، اسی درخت پر ایک پرندہ بیٹھا تھا، میرے بچے بھوکے تھے، ان کو میں نے دلاسا دیا کہ تمہارے لیے اس پرندے کو شکار کروں گا، تم لوگ جا کر لکڑیاں جمع کر کے لاؤ اور پانی بھی بھرو۔ میری بیوی نے دیچکی دھونا شروع کر دی، ہر ایک کسی نہ کسی کام میں مصروف ہو گیا۔ اتنے میں پرندے نے کہا کہ مجھے نہ مارو تو میں تمہیں ایک ایسی بات بتاؤں گا جس سے تم دولت مند ہو جاؤ گے۔ پھر اس نے مجھے بتایا اس درخت کے نیچے 7 بادشاہوں کا خزانہ چھپا ہے۔ میں نے وہاں سے خزانہ نکالا اور اس سے اپنے لیے یہ سب کچھ خریدا اور بنایا۔ دوسرا بھائی بھی اپنے بیوی بچوں کے ساتھ اس درخت کے پاس پہنچا، سامان وغیرہ وہیں اتارا اور درخت کے تلے قیام کیا۔ خدا کی قدرت دیکھیے، وہی پرندہ درخت پر آن بیٹھا۔ اس نے اپنے بچوں سے کہا کہ جا کر لکڑیاں جمع کر لو اور دیچکی دھو لو، کیونکہ میں اس پرندے کو تمہارے لیے شکار کروں گا اور تمہیں کھلاؤں گا۔ بچوں نے کہا آپ نے کون سا پرندے کو شکار کر لیا ہے؟ وہ تو اب تک درخت پر بیٹھا ہے، پھر بھلا ہم کیوں لکڑی پانی لینے جائیں؟ پہلے آپ اس پرندے کو مارے تو ہم جائیں گے۔ ادھر بیوی بول اٹھی کہ مفلسی کی وجہ سے تمہارا تو دماغ خراب ہو گیا ہے۔ پرندہ ان کی باتیں سن رہا تھا۔ جب وہ اپنی اپنی کہہ چکے تو پرندہ بولا، اے بدقسمت لوگو، وہ لوگ جن کو میں نے دولت کا سراغ دیا تھا ان کا آپس میں اتفاق تھا، ان سب کے دل آپس میں ملے ہوئے تھے، سب ایک طرح سوچتے تھے۔ یہ کہہ کر پرندہ اڑ گیا۔ اب ناچار وہ اپنا سامان باندھ کر دوبارہ بھائی کی طرف روانہ ہوا، اس سے کچھ مدد مانگے۔ جب بھائی کے بچوں نے دیکھا تو اپنے باپ سے کہنے لگے کہ آپ کا بھائی بیوی اور بچوں کے ساتھ آ گیا ہے، اس کی بیوی ہمیں مارتی تھی اور ہم سے اچھا سلوک نہیں کرتی تھی، ہم ان کو یہاں نہیں رہنے دیں گے۔ مگر بچوں کی ماں بولی، جو سلوک اپنے دور میں اس نے کیا ہم نے ان کو معاف کیا، کیونکہ اللہ تعالیٰ معاف کرنے والوں کو پسند کرتا ہے اور خدا نے ہمیں اپنی نعمتوں سے بہت نوازا ہے، اور میرے پیارے بچوں مل جل کر اتفاق سے رہنے میں برکت ہے۔ اس طرح دونوں بھائی اور ان کے بیوی بچے مل کر خوشی سے رہنے لگے۔